चंदन हीरो डीजे। मोबाइल नंबर 7638704885। हाल के आइल बानी गौना कराई के सुना चल गइल बहरा सैया करे कमाई के हाल के आइल बानी गौना कराई के सुना चल गइल बहरा सैया करे कमाई के हमला जात बानी हो सदमत बानी हो हमारा ना बुझाला कोई तूने हो कि पाप हो हमारा ना बुझाला कोई तूने हो कि पाप हो खेलता जौन लइका बा भइल बा जौन लइका बा देवर भी कर बाप हो खेलता जौन लइका बा अरे देवर भी कर बाप हो भइल बाजे लइका नाम का चंदन हीरो डीजे रामबन। मोबाइल नंबर 7632870485। गलती में घोटाला भइल करी हो नहाला हो इज्जत बा कुल खानदान के तोह से बतावो तानी राज ना छुपावो तानी सखी हो अपने नुमान के सखी सुनो ना गलती में घोटाला भइल करी हो नहाला हो इज्जत बा कुल खानदान के तोह से बतावो तानी राज ना छुपावो तानी सखी हो अपने नुमान के जानता टोला मुहाला हमर भतर की छाप हो जानता टोला मुहाला हमर भतर की छाप हो खेलता जौन लइका अरे भइले बाजे लइका अरे देवरे कर बाप हो खेलता जौन लइका अरे देवरे कर बाप हो भइले बाजे लइका चंदन हीरो डीजे रामबन। मोबाइल नंबर 7632870485। जब जब लइका लाई हम गोदिया में अपने में लागता शरम नजरी मिलाई कैसे बात ही बताइब कैसे घरे जब अहे बलम हो जब जब लइका लाई हम गोदिया में अपने में लागता शरम हो नजरी मिलाई कैसे बात ही बताइब कैसे घरे जब अहे बलम हो पियौलू विकास मिठू मरसल साथे हाथ हो पियौलू विकास मिठू मरसल साथे हाथ हो खेलता जौन लइका भइले बाजे लइका देवर भी कर बाप हो भइले बाजे लइका अरे देवर भी कर बाप हो
खेलता जवन लइका RCM म्यूजिक न्यू ऐप अभी डाउनलोड कीजिए हमारे गूगल प्ले स्टोर से और पाए भोजपुरी लोकगीतों का एक से बढ़कर एक ऑडियो वीडियो सॉन्ग बिल्कुल मुफ्त।